जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से मोर ब्लॉग वीडियो में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहू और महू स्वस्थ मस्त हों संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे देवउठनी एकादशी, त देवउठनी एकादशी और जेठौनी के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो संगवारी हो, देखे दीदी मन पूरा आज मनात हे देवउठनी, त ओमन ह पूरा लिपाई पोताई चलत रहिस हवे, रंगोली वगैरह भी बनाइस हवे, जेला मैं हर उपास नइ गे हूँ, त मैं हर अभी छोट मोट बनाहूँ, तेला दिखाहूँ आप मन ह। अउ ना संगवारी हो, हमन ह ना आज के दिन मतलब कि जो जैसे कि तो आप मन एकदम धूमधाम से मनात हो ना, वैसने मैं पहले अपन मइके में रहूँ तब मनाऊँ। अउ मोर ससुराल में ना आज के दिन ज़्यादा नहीं मनाए जाए, दीपक तो जलाएंगे, नहीं जलाबो वैसे नहीं, माता के विवाह हरे, मतलब कि तुलसी माता अउ सालिग्राम के शुभ विवाह हरे। अउ आज के दिन से फिर विवाह भी चालू हो जाथे, है ना, देवता मन उठ जाथे ता। तो संगवारी हो, लेकिन मोर ससुराल में ना नहीं चले, हमन हा चौदस पुन्नी को मानथन। तो आज लेकिन दीपक वगैरह जला सकथन, पूजा कर सकथन तुलसी माता के बिहाव हरे ता। लेकिन जैसे कि गन्ना, कांदा कोचई, दिया बनाथे, तो वो सब चीज़ हमन आज नहीं करन, चौदस पुन्नी को करेंगे। तो संगवारी हो, अब मेहर हो गए हो रेडी, हो अभी आत हूँ आप मन करा। तो चलो मेहर थोड़कुन रंगोली बना लेता हूँ, है ना। अब तुलसी माता के बिहाव हरे त थोड़कुन तो करे कड़ी दिया बत्ती। तो चलो कंटिन्यू बने रहो, सादा सिंपल पूजा करूँ। दीदी मन कन जाके ही करूँ, मोर पास तो ज़्यादा कुछ नहीं है, दीपक बस लगाऊँ मेहर। तो चलो बने रहो। चलो मैं हर रंगोली बना लेथव। तो बनात हव संगवारी हो, देख सकथव, सिंपल सादा ही बनात हव। यहाँ पे एक और हमर तुलसी माता पास भी बनाहूँ और दिखाहूँ आप मन ला कि वहाँ पास भी कैसे बने हे। तो चलो ये वाला रंगोली ला दोनों आइट साइड बनात हव। यहाँ पे सामने में ये वाला चौखट पास और फिर ओकर बाद यहाँ पे देख सकथव मोर तुलसी माता पास कुछ इस प्रकार से छोटे से बनाए हव शुभ विवाह, माता रानी के चरण पादुका और गमला ल भी थोड़ा से सजा दे हव संगवारी हो। अब माता रानी के बिहाव हरे तो इतना तो बनथे, है ना। भले चौदस पुन्नी को गुरु नानक जयंती के दिन भी हमन मनाथन, लेकिन आज जो हे माता के एकादशी के दिन बिहाव होथे, तो ओला भी तो मनाए ल पड़ही, ओमे भी तो दीपक वगैरह प्रज्वलित करे ल पड़ही। तो ठीक है संगवारी हो, चलो बने रहो और म्यूजिक ऐड करथव। और नीचे के भी आप मन ला दिखाहूँ, नीचे के दीदी मन इतना सुंदर से देख सकथव गन्ना, और यहाँ पे मंझली दीदी बनाए हे रंगोली, मतलब कि ओखर यहाँ के, और ये मोर वाला हरे, देख सकथव दीपक जल चुके हे और यहाँ पे फोटो लगे हुए संगवारी हो। और फिर दीदी मन ह चालू हो गए हे पूजा करे बर, दीदी अउ भैया। तो यहीं पास जाके महू हर करहूँ, बाहर थक गए हे। तो चलो आगे आप मन बने रहो संगवारी हो, कंटिन्यू एंजॉय करो देवउठनी तुलसी माता के विवाह। तो दीदी भैया पूजा करिस, ओकर बाद फिर बोलथे कि चलाओ, भले ज़्यादा कुछ मत करना, लेकिन माता के दीपक तो जलाथन, है ना। तो का होही, माता ला तिलक विलक लगा के, फूल वगैरह चढ़ा के, पूजा करके आरती कर लेबोन, त कुछू नहीं होय, ऐसे करके। तो हाँ, ये तो कर सकथन, काबर कि डेली में तुलसी माता के पूजा करना, अउ पूजा तो करथनेच, तो हूम धूप दे में का हे, है ना। अउ हमर घर तो देवी देवता में भी चढ़थे, तो ओखर सेती ही मनाथे संगवारी हो। तो चलो दीदी घर आ गेन और पूजा पाठ कर लेन और यहाँ पे हमन आरती करेंगे। थोड़ा आरती के एंजॉय करो तुलसी माता की। तो संगवारी हो, तुलसी माता के पूजा करके बहुत ही अच्छा लगिस। अउ दीदी मन मतलब पहले जहाँ रहत रहिस हे वहाँ करत रहिस हावे, तो बोलथे कि चलो हमन भी वहाँ वैसे फेरा करन। अउ बोले जाथे संगवारी हो कि का बोलथे ना, तुलसी माता के जे दिन बिहाव होथे वो दिन मतलब कि जोड़ी अपन अपन सुहाग के साथ फेरा करना चाहिए, चाहे 7 हो, 11 हो, 21 हो, 51 हो, 151 हो, 108 हो, जितना भी आप मन कर सकथो अपन जोड़ी के साथ तो करना चाहिए। ओमा आशीर्वाद मिलथे माता रानी के कि घर ला सुख सौभाग्य धन धान्य से परिपूर्ण रखथे और घर में खुशहाली बरकरार रखथे। तो इतना सुंदर लागिस हे संगवारी हो कि हमन हर फेरा करे हन। अउ मैं हर ना ये सब ला शादी से पहिली करे रहेंव संगवारी हो, और शादी के बाद ये मोर फर्स्ट हरे कि पहला मैं अपन पति मतलब कि बोले जाथे संगवारी हो, जब कुंवारी रहिबे तो अपन पति के लिए ही तुलसी माता कन प्रार्थना करके ये फेरा ला करे जाथे, है ना। और फिर शादी के बाद देखो ये सौभाग्य प्राप्त होइस कि मैं अपन पति के साथ ही ये फेरा ला करे हूँ। तो अटूट बंधन तुलसी माँ बांध देथे बोलथे, तो बहुत ही अच्छा रहिथे, है ना। अउ ये बतात हूँ ना, शादी के बाद मोर फर्स्ट हरे, सोचो संगवारी हो मोर, कि बहुत ही खुशी लगिस, आनंद लगिस। ये सब चीज़ में कुंवारी जब लड़की रहेंव ना माँ घर, तो मोर मइके में तुलसी विवाह के पूजा होथे, तो ओमा मैं करे रहेंव। बहुत ही खुशी और आनंद लगिस। अउ आप मन कैसे कैसे मनाए हो तेला कमेंट में भर भर के बताना जरूर से। फिर ओखर बाद हमन सब झन ला तिलक, सबसे पहले ना पति देव ला लगाए हन और ओहर मतलब कि सिंदूर लगइस हवे, ओकर बाद ओला प्रणाम करेन। फिर सब भैया दीदी अउ लइका पिचका मन के हम सब तिलक लगा के सबला विश करे हन और आशीर्वाद दे हन, बड़े मन से आशीर्वाद ले हन अउ छोटे मन ला आशीर्वाद दे हन संगवारी हो। तो चलो अब एला म्यूजिक के साथ एंजॉय करो, तब आगे अउ मजा ही। अउ आगे हमर मन के सब्बो झन, जतेक झन घर मन में हे, सब अपन अपन से करत रहिस हे, लेकिन फिर भी ना अभी पूरा घर के एंजॉयमेंट देखना आप मन ला बहुत बाकी हवे। अउ फुल एंजॉय हे संगवारी हो, देखना बहुत ही मजा ही आप मन ला। तो चलो एमे म्यूजिक लगा देथव और आगे की वीडियो ला भी एंजॉय करना आप मन। वो देख सकथव, पार्थ के फटाका ला वो अतना फोड़त हे, बहुत ज्यादा ही फटाका फोड़त हे। जबकि हमन मनाबो चौदस पुन्नी को, बोलत भी हूँ बचा के रखबे, लेकिन पूरा ला फोड़ फोड़ के ओहर सिरा डरही संगवारी हो। और महू अभी सुरसुरी जला के देखथव अपन, लेकिन चौदस पुन्नी के दिन अउ जलाबो। देखथन कतना कन बाँचथे अतेक अकन में। 6000 के फटाका दिवाली में लेवाय रहिस ते अतनी बाँचे हे, अउ अतनी में चौदस पुन्नी के आते तक अउ अतनी बाँचही पता नहीं। अरे हो, देख सकथव, एकर ना फटाका फोड़े के तैयारी चलत हे। एमन फोड़ के आगे, देखो खाना खात हे। अउ एती देखो, फटाका में हमला हे। ठीक है, फटाका में हमला चलत हे। देख सकथव। कब मान लेते हैं? कब मान लेते हैं? शुक्रवार के। हाँ। संगवारी हो, हमन है ना चौदस पुन्नी शुक्रवार को मनाबो, लेकिन तबो ले देख सकथो, ये दिखा, ओ देखो, ऊपर जावत हन। चलो जल्दी चलो तुम लोग। ए राहुल, तू ऐसे मत बोल। ये भी फूट जाथे हो। तो संगवारी हो, देखो, हमन सब्बो झन आगे नीचे में, नव्या भी तैयार हे एकदम सुग्घर से, अउ बाकी अउ सब्बो झन तैयार हो हे, दीदी, अउ बाकी अउ बड़े दीदी मन हे, सब्बो झन भी आएंगे और फुल एंजॉय करबोन। बहुत ही मजा आने वाला है संगवारी हो। राहुल के चक्कर में। एक्साइटमेंट में फोड़े करे जात हे यहाँ पे सुरसुरी और मतलब कि अनारदाना और चकरी मतलब फूटे जात हे। मजा चलत हे। चलो आगे आप मन ह म्यूजिक के साथ एंजॉय करो। यहाँ बड़ी तैयार हो हे और देखते नहीं रहे। संगवारी हो, अभी चलने वाला है हमारे घर। दिखा रे, टोकरी को दिखा ना। अउ ये संगवारी, बहुत ही मजा आथे, तो चलो आप मन और एंजॉय करो वीडियो। अरे देख, साड़ी वाड़ी। कहाँ घुसिस जाके? घुसिस ना, उठ के दोनों जन खड़े रहे हो, ऐसे ही। दोनों जन खड़े रहे हो, दोनों बीच में गिरे। चाची, झेंझरी लाती। अरे, झेंझरी दिखाए ना। वो कंटेंट बनेगा, कंटेंट। नहीं, वो कंटेंट बनेगा। है ना, आज के दिन जेठौनी के आगी तापे ना, और ठंडी ना एकदम ज्यादा बढ़ जाथे, आज के दिन तापे ना, तो बहुत बड़ी टोकरी है, देख सकते हो। और अतेक झन पब्लिक हन, मतलब कम हो जाबो, टोकरी बड़े हो गई। ये ले, ये ले, सुन ना, ये तू हमारे स्पेशल ऑफर। अरे, इंस्टा। चल, दो ठो सुरसुरी चलाबो, हम दोनों जाबो, तोर वाला ना, आगे आना। हाँ, आगे। अरे, ये। हटो। बन गए। भाई साहब। अरे बाप रे। जलती है भाई। मत करना रे। वो देखना इसे। आइए, आइए, चलो। वो देखो वहाँ फेंक रहे हो। ओदे, ओदे। हैप्पी होली। हैप्पी। चल जाओ, जाओ ना, जाओ ना रे जल्दी। अच्छा रहे, जाना, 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 जाना। हाँ, आज से चालू है। जाना। भुर्री चालू। एक बार वो कर, नहीं बने तो। जा। फटाका फोड़ना। अउ बचे हे नव्या? कितना बचा है? बचा, बचा है हम लोग का। हम लोग का कितना सारा बचा है। तो चलो, आज के एंजॉय बहुत ज्यादा हो गए थे। काकर काकर लुगरा मन जरे थे, काकर काकर जरे। हो सकता का पता मोरो जर गे होही, कोई पता नहीं। वो आज एक झन गाँव घूम के आए भैया। कहाँ कहाँ गाँव घूम के तो जरे। काली दिखी आज, करिया में नहीं दिखे ना। मैं कहीं नहीं होया, नवा ले लेते। चल बाय, गुड नाइट। लास्ट, चलो बाय करो। अरे यार, मैं ओला नहीं दिखात रहे, मैं तुम्हारा दिखात बाय करके। टाटा बाय, गुड नाइट। अउ कब मिलबो? अउ कब मिलबो? अउ कब मिलबो? बुलाओ नहीं है। अउ कब मिलबे? टाटा च करत हे। पूर्णिमा के दिन मिलबो, पूर्णिमा के दिन। अच्छा, त मैं काली अउ दिखूं चे। हाँ, पूर्णिमा खड़े, परसों अउ दिखी। रोज दिखूं, रोज। बाय। संगवारी हो, देवउठनी मना डलेन, अउ देखियो ना, आज के दिन जलाए जाथे टुकनी, कथे वइसने शुरू से चले आथे, आज के दिन ही भुर्री तापे जाथे अइसे करके। तो ठंड ह तहन बढ़ना स्टार्ट हो जाही। अउ टाइम ला देख सकथो संगवारी हो, 11:30। अउ पूरा घर के फुल एंजॉय चले हावे। तो चलो, आज के वीडियो अतनी तक रखथन। अउ मजा आ गे। आप मन कइसे मनाए हो, तेला कमेंट कर करके, भर भर के कमेंट में बताना संगवारी हो। अउ मैं जइसे मनाए हूँ, ओला तो आप मन मोर वीडियो में देखतेच हो। तो भर भर के कमेंट करहू बढ़िया बढ़िया से, और शेयर करहू, नवा आहू तेन मन सब्सक्राइब करहू। तो चलो संगवारी हो, टाटा बाय बाय, गुड नाइट।